हेलो एवरीवन, आज मु आपण मानक देखैबी मुग गजा केमती घरे हुए, स्प्राउट्स केमती घरे हुए। तो चलते देखिबा। गोटे बोल नेबे और सेथिरे किछि मुग नै जिवे और भल से वॉश करि नेबे। सेथिरे जत्तिक मुग नेबे तार डबल पानी सेथिरे देबे। जे कोनोसी गोटे प्लेट नेबे और ताको कवर करि नेबे और 6 रु 7 घंटा जाके भिजिबा को छाडी देबे। 6 रु 7 घंटा परे प्लेट बाहर करिके देखिबे मुग पूरा भिजि जाइतिबो और टिके टिके गजा भी होई जाइतिबो। एबे मुगरु पानी को सब छाणी नेबा। प्लेट कवर करिनेबा आउ आपको 6 रु 7 घंटा नहले ओवरनाइट रखिदेबा। 6 रु 7 घंटा बा ओवरनाइट परे प्लेट बाहर करिनेबे और देखिबे मुगरु गजा होई जाइतिबो बा स्प्राउट्स बनी जाइतिबो। देखिले तो स्प्राउट्स बनिबा बहुत ही इजी। बाहरु न किनिकी घरे ट्राई करंतु, देखिबे बहुत ही भलो स्प्राउट्स हेबो। वीडियो भलो लागितिले लाइक शेयर एंड सब्सक्राइब टू माय चैनल।